आप मन कमेंट करके बताओ। 2025 के एकर बुरा वक्त लास्ट में, लास्ट तारीख में, 31 तारीख। हाँ, 31 दिसंबर के अच्छा नहीं रही दिन, वही सैड सैड घूमत दिमाग हा। अउ संगवारी हो, आप मन ला नया साल के बहुत बहुत बधाई। गाड़ा गाड़ा बधाई आप मन ला नया साल के। अउ काक सेती सब्जी कम लाहे पता है दाऊ हा, काबर कि वो कल पिकनिक मनाय ल जाही। हाँ। तेकरे तो संगवारी हो, अभी भूरी जावत हे नरियर चढ़ाए बर, भेंट करे बर किथे का। आओ। संगवारी हो, ये हमर कोचिया भाई है, सब्जी बेचथन हमन दोनों कोई, मगर अभी 4 दिन से एकर बंद है, अभी सेवा में लगे है। आज आखिरी नहीं जी, शाम को प्रसाद, महाप्रसाद है, भोजन भंडारा है। ठीक ठीक। आओ, आओ। अरे, मोरे जग जात रहेस का? साहेब, साहेब, साहेब। तो प्रसाद वगैरह झोंक लेथन। के बजे भोजन भंडारा के बजे शाम को? ठीक, ठीक। 5:30 बजे ना? ठीक, ठीक। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, अभी शाम के 4:30 बजे हे अउ मैं हा अभी चाउर बिनत रही हूँ। ये देख, कोटक चाउर हरे सोसाइटी के, तेला अभी निमारत रही हूँ। त मैं हा सोचे कि थोड़ा से ब्लॉग बना लेते हैं। अउ ये कौआ परेशान करत हे, चावल खाए बर आए हे न कुमकुम। जस्ट एकर ले हटथे न, कौआ ह चावल खाए बर कहिके ओती उड़हा के जाथे। अउ ये दाऊ आवत हे, हाल चाल बहुत एकर खुश लगत हे। अगर गाय हमर भग जाथे। गाय ह संगवारी इतना परेशान कर दे हे, एदे वाले गाय ह, ये ह। पता है, अभी मैं अउ कुमकुम दोनों कोई हमन ह खेत में लायल गे रहे। खेत में लायल गे रहिस, हाँ। अउ लांगर बंधाए। हाँ, लांगर बंधाए। मोटा वाले, एदे वाले बांधबो ना, तब ये थोड़ा नहीं भागय। का नियम हो गए हे, गाय ओलही ना कांदी भूस में, तो 500 रुपया दे के छोड़वाना है। 500 रुपया दे के छोड़वाना है, अउ अगर नहीं छोड़वाबे, त रिपोर्ट होही। रिपोर्ट होही सीधा थाना में। मतलब 500 नहीं तो नहीं छोड़वा, परे रहन नहीं किबे ना, हाँ, रिपोर्ट हो जाए। तुरंत थाना में रिपोर्ट होही, हाँ। जेकर से तोर घर पुलिस उलिस के बहुत छेक के लाए हन। ये दूसरा गाय संग भागथे, दाऊ पारा गाय संग। हाँ, हाँ, त वो बेचारा नहीं, वो हत्ती नरवा डहान ले लईस हवे ओहा। सबो ला। हाँ, अपनो गाय ला तीन ठक ला, अउ एला। किसान मन का करे? अउ कतका मेहनत, कतका हे करे ला। 500 रुपया दे ल लग जही, अउ तीन ठक के 1500 दे ल लगही कि को लाय ल गे रिहिस हे। कौआ वो चावल ला खाए बर जाथे, तेकर सेती कहाथे। अब संगवारी हो, हमन ह ना वीडियो पहिली ले तो बनात रहेन, मगर वीडियो ला पीछे कर देहन डाले एक बेर, काबर कि अभी स्टार्ट करत हूँ भाई वीडियो। अभी ती संगवारी हो, दाऊ के हाल चाल ला पूछथन, का हे गा दाऊ हाल चाल? आन दिन ले ठीके लगत हे। हाल चाल ह ओतेक मजेदार नहीं हे। टमाटर ओतकीच के ओतकी हे। आधा कैरेट बेच के आगे, आधा ल उड़ा ले। आई। मटर की बिक्री अच्छा हे, मटर बेच डरे। अउ सेमी आधा किलो, 1 किलो बचे, 5 किलो बेच डरे। कल के हरे ना सेमी ह तो। सब्जी आज कहीं नहीं लाए हूँ ज्यादा मैं ह। बंदी भाजी लाए हूँ, अउ का लाए हूँ बोली? भांटा, बंदी भाजी, टमाटर। अउ संगवारी हो, आप मन ला नया साल के बहुत बहुत बधाई। गाड़ा गाड़ा बधाई आप मन ला नया साल के। अउ काक सेती सब्जी कम लाए पता हे दाऊ हा, काबर कि वो कल पिकनिक मनायल जाही, तेकरे वजह से। आज मतलब बचना नहीं चाहिए कल बर। टारगेट एकरो इसने हे। लइका लोग मन सन मैं घूमे ल जाहूँ, सियान मन सन नहीं जाऊँ। कहाँ जाहूँ तेला पता चल जाही। अउ आप मन कमेंट करके बताओ कि आप मन नया साल में कहाँ कहाँ घूमे ल जावत हव। हाँ। ठीक है। सब जाथे नया साल में घूमे बर। हमर तो पिकनिक ह हमर मितानिन भवन में हे। घूमे वाला पिकनिक ह लेट हे, अउ ऐसे हमन पिकनिक मनाबो भाई, रांधबो, गड़बो, खाबो, पीबो। जाथस? चल दे। कौआ परेशान कर दे वो बार बार वो दे। ठीक है संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो। वापिस से आप मन के स्वागत है हमर ब्लॉग में। तो अभी सब्जी वगैरह बेचे ले आए के बाद हमर घर के हाल चाल देखात हन आप मन ला। बच्चा पार्टी मन अभी अभी खाना खाए ल गे, जेन भंडारा में ना, वहीं गे ना भूरी। अउ इती बर दाई ह पूरा जुगाड़ करत देख सकथव। आगी तापू कहाथे, आगी अब भूरी बरही, जेन ह रात 10 बजे तक भूरी बरही। अउ ये मेर एक झन अउ दादी हे, दाई के संगवारी, अभी भंडारा डहन ले आवत हे, चल के थकासी लगत कहाथे, स्वास्थ्य ठीक नहीं हे। तो ये दे सर्दी खांसी, अउ ये दे अभी बीपी चेक करत भूरी हे। ये दे। ठीक, कैसे पता चलही? तो अभी गाड़ी ल तक भीतराए नहीं हो संगवारी हो, ये दे सामान मन ला खाली करे हव, अउ सामान बिके हे, एवरेज हे। 12 महीना हो गए, खात रहे पहली। नहीं है कि तहुल दू बेर देखवाए तो नहीं है दाई के है। हाँ, अभी तो बीपी बढ़ गई। का है, बीपी है बढ़े? गोली दे दे, ठीक है। तो संगवारी हो, ये है आज के हमर हाल चाल। अउ 2025 आप मन के लिए कैसे रहिस, आप मन कमेंट करके बताओ। अउ हमर लिए ना बहुत अच्छा रहिस हे। लास्ट दिन पूरा साल के, का बोलते, 399 कि 360 दिन होथे ना, तो एक दिन बस खराब रहिस हे आज के। कारण का है, जेन मैं धमधा मंडी में वीडियो बनावों ना, तो वहाँ से मोला वीडियो बनाए बर मना कर दे। अब कारण का है, जैसे वो नहीं पता चल पाए, एक दो दिन में पता चल पाही, तो धमधा मंडी में वीडियो बनाए से मोला मना कर दे, ठीक है। आज फोन आए रहिस मोला 12, 12:30 बजे, कल से वीडियो मत बनाबे कहिके, तो ये बात ला आप मन ला बतावत हूँ। तो यही थोड़ा से बुरा लगिस हे, अच्छा नहीं लगिस हे ये साल में, तान बाकी अच्छा खासा रहिस हे। तो आप मन कमेंट करके बता। 2025 के एकर बुरा वक्त लास्ट में, लास्ट तारीख में 31 तारीख। हाँ, 31 दिसंबर के अच्छा नहीं रहिस दिन, वही सैड सैड घूमत दिमाग हा। तो ठीक है संगवारी हो, अभी 7:30 किथों का, 6:30 बजे है और वीडियो भी एडिट करना है, डालना है। तो आप मन बने रहो हमर साथ में और मिलबो नया व्लॉग में। और एक बार अउ आप मन ला नया साल के गाड़ा गाड़ा बधाई। जय श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।